哎呦我的妈বড় লোকের বিটি লো লম্বা লম্বা চুল নাকটাতে মরে দিব দেখবি তো সব ফুল শালা ইয়ে শালা ডক্টর মতো কইছি শালা রক্ত টেস্ট করবো বলে শালা রক্ত টেস্ট করলে রে বাবা হাতটা কাটতে হবে রে বাবা ইরে বাবা আসলে পিসাবটা আমি চেক করবো বলেছি রে বাবা আর পিসাবটা চেক করলে কিটা কাটবো রে বাবা মরে যাব রে বাবা কত বড় রে অসুখ রে বাবা সেটা মালটা সেটা এটা আনিতে সেটা আনিতে আড়া করে করে মুখে কাঙ্গাল করে দিল রে বাবা মোবাইল আনিতে কইলা মোবাইলটা বি আনিতেছে রে বাবা রে বাবা মালটা আসবো কইছিল রে বাবা এই পর্যন্ত নাই আসলো রে বাবা কত বড় অসুখ রে বাবা রে বাবা केते बेले आसीछु ए बुटाको की होला गो मोर और की हबो ना तोर और की हबो डॉक्टर कहछि मोर सब काटा हबो की होला गो काटा हबक माने कीटा काटा हबक নাই মানে तुमर गंजी टाकु देखु रे बाबा गंजी की तुम बाप जन्म रे देखी नहीं गंजी तो देखी रे बाबा आर तेबे की देखुछो गंजी तो देखी रे बाबा हेले गंजी रे जो तीनटा रेल लाइन जाई छी सेठी रे यार दुईटा बम्पर अछि सेटा तू देखी न रे बाबा सेटानी थोरे बाबा खाल भरा रेल लाइन रे बम्फर देखी पाउछु हेले मुई जो जिंसटा कइतिली आने छु सेटानी थोरे बाबा तार माने तुमे आनी नहीं रे बाबा आनी छै न रे बाबा तेबे जल्दी दियो रे बाबा दे दे तो मोर झड़ी गलो रे बाबा की झड़ी गला गो देखिबा लोक सब जानी जाई थिबु रे बाबा मते केते भल पाउछु रे रे बाबा तुई मोर गोलाप फूल तुई मोर सालक फूल तुई मोर अमरी फूल रे बाबा ना रे बाबा तुई मोर सुनाटा तुई मोर रूपाटा तुई मोर हिराटा ने रे बाबा केते भल गो मते आईफोन गिफ्ट करिछो रे बाबा फोनटा मुई देई छै मने रे बाबा तुमे मोके नि कॉल करबो रे बाबा तुम के नहीं करबी रे बाबा की करबो रे बाबा फोन करबी ए सुनो ना आर गुटे जिंस भूली गेलो किटा रे बाबा और किटा कहथुल रे बाबा बिहार पर कानो रानी दबो रे बाबा हां सतरे आनी दबो चलो ना दिन टाइम बोली जीबा रे बाबा दम रे बाबा सुले पाट देखबो जदी मझीर बाट रे बाबा छोड़ो मुझे जाने दो ओ साबरिया छोड़ो मुझे जाने दो ओ साबरिया
তোর কৌ কৌ জায়গা বোথা গো মনর মইনা মোর মেনু সেন্টার বথা গো মনর মহিনা যাও আজি আইফোনটা মিଳିଗଲା কালি କାନର ଝୁମକା ମିଳିବ माल को पटोछु रे बाबा मुको बाहा हेतो मन करूछु रे बाबा हेले माँ बापा राजी न होथन रे बाबा अरे माँ बापार कथा किए शुणुची जा नहीं आई तो सांग अच्छी बे जा ना रे बाबा माँ बाप जन्म देछन रे बाबा सेमन को रोगई करी बाहा हवटा ठीक ना रे बाबा बड़ो डेंजर है रे बाबा जाना नहीं आई किए की कहबो नहीं आई तू सुन सूर्यर ताप और बाप मोर राग ये दूटा के सही पर रहला बुझले ओह नो सुन गुटा कथड़ा भल कर सुन रे बाबा सूर्य डूबी गले दुनियाटा अंधार हो जिवो आउ दुनिया रे माँ बाप मरी गले जीवनटा पूरा अंधार हो जिवो रे बाबा এই কথাটা ভুল করে মনে রাখিবে রে বাবা দে দে তুই পড়া যা তুই বহুত টেনশন রে আছে রে বাবা বুঝলা মাইকে লাগে আমি কাঙ্গাল হয়ে গেল রে বাবা ইরে বাবা তুমি উঠে বসেছো রে বাবা মুই গোটা কাশি বোধা খুঁজছি রে বাবা এই দেখো তোমার লাগে মুই কনফুল আনিছি রে বাবা ଏ ମା କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି ତୁମେ କେତେ ଭଲ ଗো କେତେ ବଢିଆ ଝୁମକା ଆଣିଛ ଏଇ ଶୁଣ ନା କହନ ଏଇ ଶୁଣ ନା କହନ ଏଇ ଶୁଣ ନା କହନ ଚାଲ ଯିବା ସୁଲେଇ ପାଟ ଦେଖେଇବି ମଝିର ବାଟ ରେ ବାବା ভিডিওটিକୁ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିଥିବାରୁ ଅନେକ ଅନେକ ଧନ୍ୟବାଦ।